योगीदास 2020 2021 मर्डर बलात्कार वाला फाइल जाके ला हो हेलो ली सर बलात्कार और मर्डर वाला फाइल ससुरा 20 गो मर्डर 10 गो बलात्कार करोला पकड़ाइल बस जोना में रजुआ 10 गो बकरी के बलात्कार कर दिले बा भैया 10 गो पोस के मर्डर कर दिले बा राम राम दरोगा बाबू समाचार सब ठीक ठाक बा गजराज बाबू अपन समाचार सुनाई सब ठीक बा हमरो हमनी के कैसे याद आ गेल गजराज बाबू याद आ गेल कुछ काम रहे ऐसे याद आ गेल हमरा का कोनो जरूरी काम रहे का गजराज बाबू जरूरी काम तो ये रहे कि नहर पर एगो रोड के ठेका ले दे बानी सोच रहे हनी वो हमें कोई तरह के दिक्कत मत होखे ऐसे रउआ पास हम चलाई जानी ओकरा में का चिंता करके बा जगराज बाबू कुछ ना चिंता जगराज बाबू चिंता कुछ ना करी है राहु रहते थोड़े हम चिंता करा गजराज बाबू के मन पसंद नाश्ता पानी लावा जी हजूर बोलिए अपना नाश्ता अरे नाश्ता का हम मंगाई हो चल जा तालाब पर जाके वो जगह 6 प्लेट चिकन बिरयानी और ना होके तो 2 प्लेट हड्डी वाला कबाब ले लियो और ना होके तो हमारा घरे चल दियो अचन चलवा के बाई के लिया के चले हो रात लगी दास और पैसा लो और जाके गजा बाबू के जल्दी लेके आओ जी सर अभी जात बनी तो जगराज बाबू और सर समाचार सुनाई सब समाचार ठीक बा दरोगा बाबू आज हमने के कैसे याद आ गया जगराज बाबू याद ये कि काम रहे ये के चलते हम रउआ पास चले जानी ऐसा कौन काम आ गया जगराज बाबू जो चल के रउआ खाना में खाना में ये बात है कि जवानी नहर पर जवान चलते हुए काम वो तरह के कोनो तरह के दिक्कत ना होके कोनो तरह के आदमी जाके दिक्कत ना करे सा कोई मांगे मतलब के पक्का कोड़ी रहे के चक्का मार दिया सामान बड़ा बढ़िया ये जरूर एंजॉय करिए